अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु याद रखना व नुमिनु बिही व नतवक्कल अलैहि 0300308978 व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिलहु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लह व नशहदु अन्न सय्यदना व सनदना व शफीअना व हबीबना व हबीब रब्बिना व शाफिअना व नाफिअना व नूरना व नूर अव्वलिना व नूर आखिरना व नूर ज़ाहिरना व नूर बातिनना नूरना व नूर रब्बिना व महबूबना व माशूकना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाह तबारक व तआला फ़ी किताबिहिल क़दीम व ख़िताबिहिल अज़ीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अहसिबन नास अन युतरकू अन यक़ूलू आमन्ना व हुम ला युफ्तनून वलक़द फ़तन्नल्लज़ीन मिन क़ब्लिहिम फलयअलमन्नल्लाहुल्लज़ीन सदक़ू वलयअलमन्नल काज़िबीन सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम बल्लगना रसूलुहुन नबियुल हबीबुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबिय्य या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व शफीना व हबीबिना
व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि व बारिक व सल्लिम तस्लीमा। बंदे परवरदिगारम उम्मते अहमद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। दोस्त दारे चार यारम ताबा औलादे अलिया। मज़हबे हनफिया दारम मिल्लते हजरत खलील। ज़ेर साये गौसे आज़म खाक पाए हर वली। अरबी अर्श खां वियो मथे मेहमान रब जो थियो मथे। हीअ कोन पहुतो ॿियो मथे बलगल औलाद कमालिही। दिल जी दुआ मंजूर थी दुनिया ता ज़ुल्मत दूर थी। व्यो मुल्क सारो नूर थी कशफत जाब जमालिही। औसाफ जे जो बयां कहड़ो करे आजिज़ ज़ुबान। मालिका जंहिंजो मदह खां हसनत जमी ख़िसालिही। इदरी सजी सबखे सदा आबा अदब हिया इल्तिजा। मोमिन पढ़ो सुबह मसा सल्लु अलैहि वालिही। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व शफीना व हबीबिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि व बारिक व सल्लिम तस्लीमा। मुहब्बत सां बुलंद आवाज़ सां दुरूद मुझे हबीब ते पढ़ो बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व शफीना व हबीबिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि व बारिक व सल्लिम तस्लीमा। मुझा मेहरबान बुजुर्गो, प्यारा दोस्तों ऐं भाइरो, रब्बुल आलमीन जे कलामे करीम मां जन आयतन सगोरन जी तिलावत मूं गुनहगार अवां प्यारी जमात साम्हूं कई आहे। इन्हनि आयतुनि में अल्लाह ताला पंहिंजो हिकु कानून बयान फरमायो आहे। कुरान करीम ऐं नबवी अहादीस के पढ़ण सां खुली साम्हूं अचे थी इहा ॻाल्हि त अल्लाह जी ज़ात बाबरकात जो कानून जुदा शइ आहे ऐं संदसि कुदरत जुदा शइ आहे। अल्लाह जी ज़ात जेकॾहिं कंहिंखे बग़ैर माउ पीउ जे पैदा करे त इहा उन जी कुदरत आहे। जवाब ॾियो छा आहे मुंहिंजा भाउ? थोरा था ॻाल्हायो। गंज न अथव रंज, लही या रंज त पोइ ॾियो शैतान खे खंज। ईअं न थिए जो खयो हलियो वञे हंज। पीउ माउ खां सवा जेकॾहिं पैदा करे त इहा उन जी कुदरत आहे। ॻाल्हि आहे या न? हज़रत आदम खे न अबू न अम्मा
पैदा फरमाई, पर कानून ही हुआ त मर्द औरत घोट ख्वार गॾु थियनि, उन मां बच्चो वजूद में अचे। अल्लाह जी ज़ात जी कुदरत इहा आहे जो कंहिंखे ॼमंदे ॼाम बनाए, जीजल अम्मा जे पेट मां निकिरण त पोया, पर मां सॻोईअ जे पेट में ई हुजे त अल्लाह हुनखे विलायत अता फरमाए, वली कामिल बनाए। इहा हुनजी कुदरत आहे। ॻाल्हाए छा आहे? कंहिंखे बग़ैर तकलीफ़ ॾियण जे, बग़ैर मुजाहिदनि जे, बग़ैर रियासतनि जे आला मक़ाम ते पहुचाए, बुलंदी ते पहुचाए, त इहा हुनजी कुदरत जो करिश्मो आहे, कुदरत जो कमाल आहे। पर कानून कहिड़ो आहे जंहिंखे अल्लाह ताला इन्हनि आयतुनि में बयान फरमायो, जेके मुंहं मां सामीन हज़रात जे साम्हूं तिलावत कई, अल्लाह या तिलावत नसीब फरमाई। कानून इहो आहे त रब्बुल आलमीन ठके ठोके आज़माए ऐं पोइ कंहिं बाने खे इन मक़ाम ते आणींदो आहे। तव्हां नथा चओ सुभान अल्लाह? हाणे मुंहुं त थियो हेॾां, पर ॾखिण उतर बि निहारणो पवंदो। सभिनी खे अर्ज़ कबा, सभई सुझाव थींदो, सभई ॿुधंदो। अल्लाह ताला जी ज़ात बरकात सां तव्हांजी हाज़िरी मक़बूल मंज़ूर फरमाए। इहो अक़ीदो रखे त असांजो दुरूद दरबार हबीब में साईं ॿुधनि वेठा, इहो सिहर रखे मिली जुली पढ़ो। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। बुलंद आवाज़ सां सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। इन्हनि आयतुनि में अल्लाह ताला पंहिंजो कानून बयान फरमायो। छा थियो आहे? अल्लाह ताला फरमाए थो, अहसबन्नास अन युतरकू अन यक़ूलू आमन्ना। छा माण्हू इएं था सम्झनि त हुननि ज़बान सां चयो त आमन्ना, असां ईमान आंदो आहे, इएं चवण सां हुनखे छॾे ॾिबो न? छॾे त छॾे सघे थो, ॻाल्हायो या न? छॾे त छॾे सघे थो, कंहिंजो मुहताज न आहे, कंहिंजी परवाह न अथसि, पर पंहिंजो कानून थो बयान फरमाए त मां अल्लाह ताला खे ज़बानी तरह सां मञण वारा बाना, आमन्ना चवण वारा बाना इएं न भाईनि त इएं चवण सां छॾिया वेंदा न, उन्हनि खे आज़मायो वेंदो, उन्हनि जा इम्तिहान वरिता वेंदा, उन्हनि खे ठके ठोके ॾिठो वेंदो त केतिरा ई अल्लाह ताला जा मुहब आहिनि, केतिरी नंढी अल्लाह ताला सां मुहबत आहे ऐं केतिरो रब करीम सां प्यार अथनि। अल्लाह ताला जे इन आयतुनि प्यारनि जी माना ॿुधो। अल्लाह छा फरमायो? वहुम ला युफ्तनून, आज़माया न वेंदा, ईअं छॾिया वेंदा। या अल्लाह छा कंदे? फरमाए थो, वलक़द फतन्नल्लज़ीन मिन क़ब्लिहिम, मूं रब्बुल आलमीन अॻियनि खे बि आज़मायो, अॻियनि खे बि आज़मायो, खलील खे आज़मायो, कलीम खे आज़मायो, याकूब खे आज़मायो, यूसुफ खे आज़मायो, हर नबीअ खे आज़मायो। मूं अल्लाह जो निज़ाम इहो रहियो आहे। वलक़द फतन्नल्लज़ीन मिन क़ब्लिहिम, जेके अॻु में गुज़रिया तन खे बि आज़मायोसीं। वलयअलमन्नल्लाहु अल्लज़ीन सदक़ू वलयअलमन्नल काज़िबीन। पोइ मां अब सचनि खे बि आज़माईंदुसि त सचा कहिड़ा आहिनि
ऐं कूड़नि खे बि ज़ाहिर कंदुसि त कूड़ा कहिड़ा हल। इहो सच कूड़ इम्तिहान सां थींदो आहे, आज़माइश सां थींदो आहे। जेको जेतिरो अल्लाह ताला जो बरगुज़ीदो बानो आहे, अल्लाह ताला जो प्यारो बानो आहे, अल्लाह जे दरबार में मक़बूल बानो आहे, अल्लाह ताला उन ते एतिरा इम्तिहान आणींदो आहे। हज़रत साईं मौलाना मोहम्मद अमीन ऐं असां जी ॼातल सुञातल दरबार शरीफ़ जे ख़ादिम अदे मोहम्मद बख्श फोन ते बि मूंखे चयो त साईं अव्हां जो मौज़ू आहे शहादत, पर कंहिं कंहिं जी शहादत, हसनैन करीमैन जी शहादत, मखदूम बिलाल साहिब कमाल जी शहादत, सैयदना अमीर उमर बिन ख़त्ताब जी शहादत। हाणे ही 4 अहम मौज़ू आहिनि। साईं त माशाअल्लाह ख़तीब आहे, उनखे त ख़बर आहे त इहे 4 शहादतूं हिकिड़े महदूद टाइम में बयान के थी सघंदियूं, थी न सघंदियूं, पर जेको थोरो घणो बयान कबो अवां खुली रही ॿुधो, दिलि सां ॿुधो, दुआ कयो त अल्लाह ताला सिहत ऐं आफ़ियत ॾे ऐं पंहिंजे प्यारनि जो शान बयान कंदी तौफ़ीक़ अता फरमाए। मुंहिंजे हबीब करीम जा प्यारा उम्मतीयो, अव्वल शहादत आहे हज़रत अमीर उमर जी। नथा चओ सुभान अल्लाह? जेके पासरनि में वेठा आहियो, केॾो न भलो थिए जो तव्हां सभई हथ मथे खणी चओ सुभान अल्लाह। छा चवंदा आहिनि, जाग त खुलई भाग। हिकु ॿेड़े बि निहारियो, के वीचारा निंड्रनि जे टुॿियुनि में हूंदा, मुहबत मूंखे छॾे कान थी त वञूं, पर जे निंड में हूंदा त सुबुह जो पुछंदा माण्हू रिज़ल्ट ॾियो, ख़बर कहिड़ी निकिती, छा हलियो, त माठे करे वेही रहंदो, माठे न, अहिड़ो प्यार सां वेहो जो अल्लाह करे अव्हां सां सभिनी जा ॿेड़ा पार थी वञनि। अव्वल शहादत हज़रत अमीर उमर जी। कहिड़ो अमीर उमर, केॾे मकान वारो अमीर उमर, केतिरो मक़बूल अमीर उमर, ऐं केतिरो मुस्तफ़ा जी दीन जो ग़ुलाम अमीर उमर, ऐं केतिरो नबवी अहल बैत जो प्यारो अमीर उमर, ऐं केतिरो मुहम्मद करीम जे बचननि जो दातुल अमीर उमर, ऐं केतिरो मुस्तफ़ा जे बचननि जो ख़ादिम अमीर उमर। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हा तूं दुआ घुरी त या अल्लाह महबूब मिला, घुरंदो ईंदो आहे? न ॾाढा त ॻाल्हि आहे। ॿेड़ी मस्जिद में वेठो आहे, कूड़ न हणबो। कॾहिं मखदूम बिलाल सुहिणे ते आयो हई त साईं मूंखे मिठो मुहम्मद मिला। साईं केस थी वियो आहे, साईं बीमार आहियां, साईं पुट जो औलाद कोन्हे, साईं ग़रीब आहियां, दुनियावी दर्द जूं दाहूं खणी ईंदा आहियूं। कॾहिं अल्लाह जे वलीअ जे दरबार ते इन जे लाइ न आया आहियूं त असांखे मदीने वारो मिला, असांखे मुहम्मद घोट जा दीदार करा, असांखे मुस्तफ़ा जी हक़ीक़ी ज़ियारत नसीब थी वञे। ख़ुदा करे इहो ज़हन पैदा थिए, तूं दुआ घुरी त मौला मदीने वारो मिला, मां गुनहगार दुआ घुरा मौला मदीने वारो मिला। हे अल्लाह जा आर्फ कामिल मुत्तक़ी बाना वेठा हल, इहे चवनि त मौला मदीने वारो मिला। अरे मां तूं छा ख़ुदा तो चवे त हबीब तूं मथे निगाहूं कंदो आहे त मूं अल्लाह जो कुदरती निगाहूं तुंहिंजे चेहरे में हूंदियूं आहिनि। क़ुरान पाक छा आहे त अल्लाह ताला फरमाए थो, कद नरा तक़ल्लुब वजहिक फ़िस्समाए फलनुवल्लियन्नक क़िबलतन तरदाहा। हबीब तव्हां मथे निहारींदा आहियो, आसमान जे चेहरे खे खणंदा आहियो। ईअं न आहे जो तव्हां निहारियो ऐं मां रब न निहारियां, ईअं न आहे जो तव्हां तवजो कयो मां न कयां। हबीब जे तव्हां मूड़े सां निहारियो ऐं मुंहिंजे हुक्म जा मुंतज़र आहियो त मुंहिंजूं कुदरती निगाहूं बि तव्हांजे चेहरे में आहिनि। अहिड़ो महबूब हर शइ चवे त मुस्तफ़ा मिले, पर मदीने वारो पियो दुआ घुरे त मौला उमर मोकिले ॾे। नथा जो सुभान अल्लाह? ॾाढा जो सुभान अल्लाह। मौला केरु मोकिले ॾे? अमीर उमर। सुभान अल्लाह। अमीर उमर एॾी का शइ आहे जो मदीने वारो घुर थो करे, अल्लाह जे दरबार में दुआ थो घुरे, या अल्लाह अमीर उमर खे मोकिले ॾे, ऐं अल्लाह जे महबूब जी दुआ मक़बूल आहे। आओ या न? वॾे आवाज़ सां ॻाल्हि। हा
छा थो चवे सुन्नत जमात जो बुजुर्ग पेशवा अगवान आला हजरत अलैहि रहमत फरमाया तो इजाबत ने बढ़कर गले से लगाया बढ़ी नाज से जब दुआए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं महबूब जी दुआ मथे हलंदी आहे त ख़ुदा जी रहमत वधी इस्तक़बाल कंदी आहे ज़ीहे इज़्ज़त तिलाए मोहम्मद कहे अर्श भी ज़ैर पाए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुज़ूर दुआ था करनि या अल्लाह उमर खे मोकिले ॾे कंहिंखे जाॻा ॻाल्हा निंड वारनि खे जाॻा मूंखां साईं पुछो त हज़रत क़िबला साहिबज़ादा रहमतपुरी साईं था फरमाइनि त घणो वक़्तु मौलवी साहिब तकरीर कंदो मूंखे जेको हुकुम थींदो अधु कलाक त अधु कलाक 15 मिंट कलाक त कलाक मां ज़िद्दी न आहियां त हरू भरू घणो टाइम वठां जेतिरो हुकुम थींदो मां हाज़िर आहियां हबीब करीम अलैहिस्सलाम जा उम्मती नबी साईं दुआ घुरी ऐं अमीर उमर दरबार हबीब ॾे आयो कीअं आयो तफ़सील कबो त तयार पूरी थी वेंदी आयो साईं करीम अलैहिस्सलाम हिकु सहाबी जे घर में वेठा दरवाज़े जे विथनि खां ॾिसण वारनि ॾिसी वरितो त अमीर उमर साईं अचे पियो हबीबन करीमन खे ॿुधायो साईं फरमायो भली अचे नबी साईं जो चाचो हज़रत हमज़ा जंहिंखे असदुल्लाह व असद रसूली सॼो वियो आहे सैयद शुहदा बि हुनजो लक़ब आहे हबीब करीम जो चाचो आहे मुजाहिद चाचो आहे उहो बि गॾु वेठो आहे उन फरमायो छॾे ॾियो भली अचे मुस्लमान थींदो त असांजो भाउ न थींदो त गर्दन बि उन जी हूंदी तलवार बि उन जी हूंदी जॾहिं वेझो आयो दरवाज़ो खुलियो हबीबन करीमन हुनजे कमीस खां वठी हुनखे विहारियो जॾहिं वेठो आहे साईं पुछनि था उमर कीअं आयो आहे अर्ज़ थो करे पाए पाण दोगचीअ में रब जो मिठो नालो केॾो मज़ेदार आहे पर महिनत खां पोइ था चवरायो ॾाढा चओ बेशक सभई चओ निंड वारनि खे चवरायो त पोइ तव्हांखे आफ़रीन आहे पाए दोगचीअ में अंगण जे बि अचनि मुंह में मतियूं तन खे ॾिसण सां न ॾिजनि अवगुण ऐब कचायूं कुल ढकण थी ढकजनि पोइ तोड़े कचियूं कनि त बि माफ़ियूं ॾिजनि में भेरा महबूब माफ़ी लाइ आयो हा मुस्लमान थियण आयो हा कलमे करीम जे लाइ आयो हा हबीबन करीमन कलमो पढ़ायो अञा अमीर उमर वेठो त जिब्रील लही आयो केर जंहिंजे शान में क़ुरान शाहिद आहे कुरान करीम में अल्लाह ताला जनी अजमत बयान फरमाई आहे मन कान अदुव्वल लिजिब्रील व मीकाल फइन्नल्लाह अदुव्वुल लिल काफिरीन अल्लाह जो प्यारो मलाक लही आयो साईं फरमाइन जिब्रील उमर कलमू पढ़ियो आहे छा थो सम्झी आसमाननि ते उन जो असर कहिड़ो आहे अर्ज़ थो करे या रसूल अल्लाह अमीर उमर फर्श ते कलमू पढ़ियो आहे ऐं आसमान वारनि आसमान ते ईद मल्हाई आहे छा मल्हाई आहे जवाब ॾे मां पंहिंजे शाइरनि जेके असांजा शाइर आहिनि शेर ठहण वारा उन्हनि खे अर्ज़ थो कयां अपील थो कयां त सिद्दीक़ अकबर फारूक आज़म उस्मान गनी सैयदना अली मुर्तज़ा सभिनी जे शान में तव्हां शाइरी कयो दुनिया खे ॿुधायो त सिद्दीक़ छा आहे फारूक छा आहे उस्मान छा आहे सुनो अली छा आहे माशा अल्लाह प्यारे अलीअ जे शान में त शाइरी थिए पई मगर टई यार तव्हां विसारे छॾिया आहिनि उन्हनि जे शान में शाइरी कयो ॿुधायो दुनिया खे त उहे आम रवाजी इंसान न उहे मदीने वारे जा इंतिहाई प्यारा सहाबी हा हजरत अमीर उमर रज़ी अल्लाह ताला ने एतिरो शान वारो जो नबी पाक जी ज़ात बरकाती प्यारी घर वारी महबूब जो घर वारियो असांजो शान
जवाब दियो, वॾे आवाज़ सां जवाब दियो। घणियूं आहिनि? विझी पिया हुजे 9 हुजे 11, अदा घणियूं आहिनि? 11 ॻाल्हाए घणियूं आहिनि? हज़रत मखदूम मोहम्मद हाशिम ठटवी रहमतुल्लाह अलैह 11 मायरनि जो मुख़्तसर ज़िक्र लिखियो आहे। साईं मोहम्मद अमीन खे ॿिया किताब मिलिया, उन करे मूं हुनखे पंहिंजा किताब न ॾिना। हिकिड़ो मुंहिंजो किताब आहे हसन हुसैन जी ज़िंदगी जो अहवाल, ॿियो आहे नबी पाक जे 11 घर वारनि जो अहवाल, टीह मके पाक जी तकरीर कैसेटनि में 3 तव्हां जॻह अची वेंदा। दुरूद शरीफ पर मां पंहिंजो बयानु हलाईंदो रहां। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका। सैयदा आयशा सिद्दीका एतिरे शान वारी अम्मा जो नबी से फरमाईं था त आयशा जिब्रील मूं वटि आयो, मूंखे चई वियो आहे त महबूब आयशा सिद्दीका जीअं अव्हां जी दुनिया में कुंवारा तीअं अव्हां जी जन्नत में बि कुंवारा। हींअर मुहर्रम शरीफ़ जी शुरूआत थी। यजीद पलीद इमामनि जी दुश्मनी में तबाह थियो, पर ॿिया वरी मुस्तफ़ा जे सहाबनि ऐं मदीने जे मीर जे नगनि घर वारनि खे गाड़ियूं ॾेई तबाह थी विया। के मुस्तफ़ा जे सॻियुनि न्याणनि खे मुहम्मद घोट जो बच्चो नथा मञीन ऐं महबूब खे गारियूं था ॾियनि त नबीअ जूं न्याणियूं न आहिनि, कंहिं ॿिए जूं आहिनि। के नबी पाक जे नंगनि ते हमला था कनि, के नबी पाक जे घर वारनि ते हमला था कनि। अल्लाह ताला पनाह में रखे। हे मुहर्रम शरीफ़ जो महीनो अचे पियो, इन महीने में एहतियात कर, इन महीने में ख़्याल सां रह। न मदीने जे मीर जे सहाबनि जी गिला कर, न मदीने जे मीर जे नगनि ते हमला कर, न मदीने जे मीर जे न्याणियुनि जो इनकार कर, न मदीने जे मीर अहल बेत जी बेअदबी कर। सुन्नी उहो आहे जंहिंजे सीने खे खोले ॾिस त हर प्यारे सां प्यार, इन जे सदके सुन्नीअ जो बेड़ो ई पार आहे। आला हज़रत अलैहि रहमत ने फरमायो आहे त अहले सुन्नत का है बेड़ा पार असहाबे रसूल। सभई जो सुभान अल्लाह। अहले सुन्नत का है बेड़ा पार असहाबे रसूल। नज्म है और ना है इतरत रसूलुल्लाह की। वह मोमिन जी मां सैयदा आयशा सिद्दीका रज़ी अल्लाह ताला अन्हा फरमाई थी, नबी सुना मुझे हंज में आरामी हा। छा में? तव्हांजी निंड था सदके वञा, ॾिसो केतिरा झूमो पटके समेत रुगी पैर नथा झूमनि पर पटको बि हेठि मथे पियो थिए। चओ सुभान अल्लाह। सरवरे काइनात मोहब्बत वारो आयशा सिद्दीका असां जी अम्मा मदनी सरकार जी प्यारी कुंवार फरमाए थी त रात जो टाइम हो, चंडो भिरियल न हुयो, आसमान ते नंढा वॾा तारा नज़र पे आया, हर तारे जी चमक पंहिंजी पंहिंजी हुई। मूं मथे निहारे ऐं महबूब खे अर्ज़ कयो त या रसूल अल्लाह, इन तारनि जेतिरियूं कंहिंजूं नेकियूं हूंदियूं हिन भेरे उमरे शरीफ़ ते रब हाज़िरी नसीब कई। उते अखबार निकिरंदो, उर्दू न्यूज़ जिद्दी मां निकिरंदी आहे, उन में लिखियो पियो त आसमाननि में जिन खे ॾार पवंदा हल, ईअं ॾार पइजी विया हल। अमेरिका वारा, जापान वारा पंहिंजूं दूरबीनियूं नसब करे छॾियूं अथनि त इहे जेकॾहिं ॾार किरी पिया त ईअं दुनिया तबाह थी वेंदी ॼण हुई कान का। आसमान फाटण खे वेझो अची वियो आहे। ही अमेरिकी काफ़िर हाणे पिया चवनि, अल्लाह जे क़ुरान सवे साल अॻु ई ॿुधाए छॾियो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अब केतिरा तारा आहिनि, कंहिं साइंस 30 से कीअं पारा न तारा साईं जन भुलिजी पिया। मुंहिंजो आसमान जा तारा केतिरा
अवागण खां गोरा हिसाब खां मथे भला हेतिरो हेतिरो जेको खणंदा हो हिसाब जे लाइ छा कैलकुलेटर भॼ अगे वेचारो अंगूर ते लेखो कंदो बाबू जा 5 पा कणक थी विया हिसाब ठाहींदो हो हाणे वात पटे पे ॾियारे दुकानदार जी मर्ज़ी आहे बस चक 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 हल बाबा नी घर वेही रहा कंहिंखे ख़बर कान्हे तारा केतिरा हल केतिरो शुमार आहे मगर अम्मा आयशा सिद्दीक़ा जो अक़ीदो आहे त मदीने जे साईं खे इन तारनि जी ख़बर आहे त केतिरा हल इन तारनि जी ख़बर आहे त पुछे थी या रसूल अल्लाह आसमान जे तारनि जेतिरियूं कंहिंजूं नेकियूं आहिनि हल तकून लिअहदिल हसनातुल अदद नुजूम समा आसमान जे तारनि जेतिरियूं कंहिंजूं नेकियूं आहिनि फ़ैसिलो तॾहिं ॾिबो जॾहिं ख़बर हुजे त साईं हासिल मोहम्मद ईसा जो हेतिरियूं नेकियूं आहिनि मौलाना मोहम्मद अमीन जो हेतिरियूं नेकियूं आहिनि मौलाना अब्दुल रब जो हेतिरियूं नेकियूं आहिनि फलाणे जो हेतिरियूं नेकियूं आहिनि फ़कीर साईं लोढ़ाए जो हेतिरियूं नेकियूं आहिनि ॼण सभिनी जी ख़बर पवंदी त हेतिरियूं हेतिरियूं आहिनि पोइ चइबो त आसमान जो हेतिरियूं आहिनि हिन जूं हेतिरियूं आहिनि ही आसमान जे बराबरि नेकियूं आहिनि माना जेके दुनिया ते मौजूद हुया उहे त ठहियो अम्मा ईअं कोन चयो त मौजूद में जेके दौर में आहिनि अम्मा ईअं कोन चयो त गुज़िरियल दौर में आहिनि अम्मा ये कोई तो ईंदा दौर में हल अम्मा जैसे मुझा सोना कहीं पे हिकड़े जो आसमान जे तारनि जेतिरियूं नेकियूं आहिनि माना अम्मा जो अक़ीदो हो त नबी करीम खे हर इंसान जी नेकियुनि जी बि ख़बर आहे आसमान जे तारनि जी बि ख़बर आहे हिन खे चइबो आहे अल्लाह जे तरफ़ां अता थियल इल्म ग़ैब निंड कंदे मां न छॾींदुसि हाणे होशियार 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 दुरूद शरीफ पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि केतिरा तारा नेड़े आयो केतिरियूं नेकियूं आहिनि अल्लाह पंहिंजे महबूब खे इल्म ॾिनो चओ सुभान अल्लाह इन जे करे हिकु शाइर जो शेर आहे चए थो लक़ब उम्मी मगर कौनो मकां के ग़ैब से वाकिफ़ लक़ब उम्मी मगर कौनो मकां के ग़ैब से वाकिफ़ खुदावंदे ताला के पढ़ाए ऐसे होते हैं खुदावंदे ताला के चो सुभान अल्लाह सब मुझे हबीब जो इल्म चवंदा आहिनि त बिदअती बरेलवी नबीअ खे हद खां लंघाए छॾियऊं हद हणी थी किथे किलोमीटर लॻायो थी छा थो चवे अल्लामा शरफुद्दीन बुसीरी चवंदो फ़इन फضل रसूल अल्लाह लैस लहू वॾे आवाज़ सां चओ फ़इन फضل रसूल अल्लाह लैस लहू हद्दुन फ़युअरिब अन्हु नातिकुम बिफ़मी मुस्तफ़ा जे शान जी हद आहे ई कान्हे अल्लाह खे ख़बर ही त हद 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 चवण वारा ईंदा पहिरें आसमान ते न बीहारी ॿिए टे ते न बीहारी चोथे पंजे ते न बीहारी चए सते ते न बीहारी सिदरतुल मुंतहा ते न बीहारी अर्श बरीन ते न बीहारी रब जो हबीब काइनात हेठा तूं एतिरो मथे चढ़ी आहे जो न ओभर हुजे न ओलह हुजे न ॾखिण हुजे न उत्तर हुजे न मलक हुजे न फलक हुजे न हजर हुजे न शजर हुजे न बहर हुजे न बर हुजे हिकु मां ख़ुदा हुजां ॿियो तूं मोहम्मद मुस्तफ़ा हुजे हद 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 ला मकान जिते जाइ कान्हे जिते को निशानी कोन्हे को हिकु घुराइण वारो थो ॼाणे ॿियो वञण वारो मदीने जो साईं थो ॼाणे अम्मा आयशा सिद्दीक़ा जती सुहिणा इन आसमान जे तारनि जेतिरियूं कंहिंजूं नेकियूं आहिनि साईं हणंदा हा सभई चओ सुभान अल्लाह कंहिंजूं क़िबला
फरमायूं उमर जो कह जो अदा चओ चओ फारिके हक़ो बातिल इमामुल हुदा तेरे मसलूल शिद्दत पे लाखों सलाम मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम शमए बज़्मे हिदायत ओहो अमीर उमर जो मदीने जे साईं अॻे ई ॿुधायो त शहीद थींदो। शहीद खोले ॾिसो उलमा वेठा आहिनि। सरवरे काइनात मुख्तारे शश जिहाद सैयदुल